जे नौकरी ना भई ना सीट भइल रोजगारे के तब बिना काम धंधा के झूठे नु बैठल बारे बेकारे में जे एके हाली में यदि महल पीटे के लागल बारा दावे में तो इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। तो इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। जे घरे बैठल पैसा मिले तो मर्दे का इतना इमरजेंसी बा। आ एसएससी रेलवे के पता ना यहाँ हर 5 साल में वैकेंसी बा। यदि चरचकिया गाड़ी खड़ा कोई चाहता रहा गाँव में तो इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। ना मेंस बा ना इंटरव्यू बा, बस एके दिन के मिशन बा। आ कहाँ लाखों लड़कन के भीड़, यहाँ गिन के 10 गो लोग से कंपटीशन बा। जे मेरिट लिस्ट ना बनता तो छटपटा तरह अभावे में। इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। विकास करेम बस इहे दिन भर चर्चा करो। आ खियावे पियावे भर जनता के बस एक खाली मर्दे खर्चा करो। जे 4 किस्म के खाना जे तारका चाह तरह पुलावे में तो इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में। तो इहे बढ़िया मौका बा उठ जा पंचायत चुनाव में।